लखींदर कहल जा पिताजी। तोहरा 6 गो भाई रहे, 6 के बिसहर देवी खा गई। दक्षिण ना जइह, अगर दक्षिण जइबनो तो बिसहर देवी तोहरों के खा डाली। एले कि पूर्व जइह, पश्चिम जइह, उत्तर जइह, बाकी दक्षिण ना जइह। ठीक बा पिताजी। एले कि वहाँ बिसहर देवी रहेली, लेकिन ये बिजली के साथ दिया। ठीक बा जइह, बाकी केहू से झगड़ा करके मत अइह। अगर झगड़ा करके